माँ, ल्या देने की मैं कोट काट, वो मेरा जूनियर आ जाएगा फिर उरे। भाई, मन्ने के धर रख्या सै, ले, या ले आई। लो जी। चलो, ये तो बहुत अच्छा किया आपने। अरे खाई, चल ना बे, एक बार घेर में चालांगे, और डांगर तिसाए मरते होंगे। वो पानी की ना पाइप पकड़ लिए, मैं प्याए जाऊंगी, हाँ? देख लो मम्मी, ये फायदा है शादी करने का। हाँ, सही कहा भाई। ते वहाँ या देखांगे सेटलमेंट बैठ की तो। हैं? इसका क्या कर रहा है? क्या हो गया? काम पर कोन जाना के? अच्छी बात करे तू यार। बात सुन ले, इतनी भयंकर गर्मी पड़ा है, तेरी गोबरी पतली हो जाएगी, बगाए दे छोड़ने का सै। एक बात बताऊं तने, गामां के माणसां ने के दिखना चाहिए? कोट पैंट, बढ़िया लत्ते कपड़े, बस, और किमे कोन चाहिए। ये छोड़ दे इस बिजनेस ने, ठीक सै ना? भाई। हाँ। ब्याह दिया, ढह दिया, इस काम ते पल्ला ना पाटता है, कोई ढंग का काम देख ले। माँ, वो कोन कहा करे, 100 दिन चोर के रे, एक दिन शाह का, वो एक काम है मेरे के लिए। एक दिन मेरा भी टेम आओगा। हाँ, एक दिन सही टेम आओगा, तेरी मुंडी नू कप देनी पकड़ी जाएगी। कित्ते कोन पकड़ी जा भाई, मैं इनको माँ एक छोरा जोड़ दिया। हैं? अशोक जोड़ दिया मैंने। अरे को रुपया ऐसा करना कोनी आंदा, जोड़ जोड़न पर चल रहा तू। तो उसके राह लागे हैं कितने, 17,000 रुपये किमे लागे हैं, उसमें तो 1900 रुपये मेरा कमीशन है। ये वो जोड़ेगा आगे, उसमें तो फिर अपन कमीशन मिला है 1100 रुपये का। ऐसा प्रधानमंत्री वाला इलेक्शन लड़ेगा। भाई, क्यूकर समझावां इसने? समझा रखे। नमस्ते। नमस्ते। नमस्ते आंटी। आ गए? हाँ, चलो जी। चलो, मेरी फाइल है ना तुम्हारे पास? हाँ, हाँ। चलो, ठीक है प्रदीप भाई। अंकल, नमस्ते। अरे, नमस्ते तो तेरी ठीक सै, तै भी चालू कर दिया के यो काम? हाँ अंकल जी, भाई मुकेश ने शुरू करवा दिया। न्यू बोल्या, भाई, सुथरा काम है, यो ए कर तू। बाबू, मैंने इसते सारी चीज समझा रखी है और इसके समझ में भी आ रही है। कोई घरां होवे ना तो ज्यादा पूछा ताछी नहीं करा करे। अरे तो पूछ ली तो के बिगड़ गया? चलें सर? हाँ, चलो सर, आ जाओ। और बस कुठाणी आओगी अपनी? बस 3:15 बजे आ लेगी जी। आ जाओ फिर, इतना डब चला। वो उसने सरका सै, वो उसने सरका, ये सर के सांग सै? सर बाबू दोनों के सर तो लगे रहे हैं। अच्छा। वो उसका सर न सरका है, वो उसका सर न सरका है। नो धामा दो। इसती काट के थोड़ी ही। और रसोई में सेटलमेंट ठीक हो जाएगी। वो तो डिग्गी पलड़ी। कर दे तो भाई फिर। तेरे भी उन्हाळा मेरे ढंग तक किमे किमे वो रंग रूप चढ़ण लग गया। सेटलमेंट न्यू कोन का काम सुधर जाएगा? सुधर जा, ओहो, थोड़ी बहुत इंग्लिश आवेगी बाबू। और मैं बढ़िया काम करना रहा, उसकी तेरा टाकणे बिठांदा कोनी, है ना ता? ओ तेरे सारे अंग्रेज बनेंगे ये, न्यू कोनी वो खेती वाला ढंग तक कर ल्यूं। डट जा फिर, क्यों मुंह न थोथा करे सै? छह मुंह न थोथा भी ना करे, बेरा है कौन कौन सा के बोल रहा सै उरे। धो लिए के रेखा? ले मन्ने और धो लेण दे एक बार। सारा हो गया घेर का ही बा। न्यू है ना, फराम हो गए। 4 बजे संभालांगे डांगरां ने। घेर का तो हो गया, पर मैं तन्नै न्यू कहूँ जीजी, हाँ? जेठ जिया ने कह दे, वे भी किमे काम धंधा कर लेंगे। न्यू खेती बाड़ी में के काम चाल रहा सै? ए, ठीक सै रेखा जो कर रहा है। है, जिसा काम ना हो सा वो कर ले है। फिर भी एक तो नहाया धोया सुथरा वाला पैंट कोट पहर के जावे, सुथरा लागे, हैं। देख जो कर तेरा देवर जाण लाग रहा है। अरे एक यो सै, हैं, माटी माटी हो रहा, हाथ पल्ले किमे लागता कोनी, घर का काम गुजारा न्यू कोन चाले। रेखा, मेरा देवर ना दो अक्षर फालतू पढ़ रहा है और उसका भाई इतना पढ़ लिख ना रहा। जा हमारे खेती क्यारी का काम कर ले वो, यो एक काम आवे है उन्हें। बेबे, मैं तन्नै न्यू कहूँ, एक तो एकला माणस खर्चा ठावे, एक दोनों भाई मिलकर करें, तो उस चीज में फर्क नहीं होंदा के? यो तो सही ले, फर्क होंदा क्या तो कोनी। हाँ। आधो आधो का फर्क पड़ा है। देख, कहूँ तो राशर की ये बात हूँ, बाकी तन्नै भुंडी लागती होंगी मेरी कही होड़ी ना, बात। ना, भुंडी मानण की बात कोना रेखा, बात या सै, इब देख, घर की बहू होगी मैं, बड्डी बहू होगी, हैं, इब मर्द माणस अपने हिसाब किताब तो चालेंगे, ये म्हारी कौन सुणे है? फिर भी फर्ज हो है लुगाई का आदमी ती समझाण का, जब तू समझा देगी तो तेरे भी भाग खुल जाएंगे। तो कोई बात ना, मैं न्यू कह दूंगी इस बार 2 किल्ले और फालतू लेकर न बोलेगा। न्यू काम फालतू करना चाहिए ना, जो आवा वो ही तो करेगा रेखा वो। बेबे, गधा कोरड़िया है पर तेरा आगे के कहूँ, भैंस का आगे बीन बजाना बराबर बात हो रही है, मटर मटर जुगाड़ है। आजा। के बताऊं तन्ने। सर, ई रिक्शा है, इसमें बैठ लें के? ई रिक्शा में जान पिछाण के पाओगे यार, स्टैंडर्ड वो हो जाएगा, गांव का है यो। अच्छा, अच्छा, अच्छा। अपना गांव का जगमोहन था यो। अच्छा। कई बार कह ली थी ना मेरे ते लगा लो, मानू कोन्या, बालक सीरियस होना चाहिए। फिर यो ई रिक्शा ले आया। ये बस यो ही काम करेगा यो, कोनी इसका बस का। इसी साइड तो साधन आओ बस। आ जाएगी बस। अशोक सर, जब तक जिंदगी में संघर्ष नहीं होगा ना, तन्नै कामयाबी मिलै कोन्या। देखो सर, आपां तो न्यू जी जान लगाई काम करांगे इसमें। मन्नै तो इसी कंपनी देखी नहीं जो आपां जिसमें ज्वाइन हो रहे हैं। देखियो सर, पर चश्मा घाल लिया होगा झोला में कल मन्नै। हाँ, वो दिखी तो थी मन्नै, वो डब्बी सी, या है। हाँ। पक्का बेरा ना, 3:30 बजे आया करै बस। हाँ, बस ना 3:15 नै आ जाया करै है, थोड़ी बहुत लेट होगी। अच्छा, तो एक चीज और रहगी। हाँ। और मेरा वैलेट घर नै भूल आया मैं, आज का भाड़ा भर दियो। भाड़ा तो मेरे धोरै तो 50 रुपये हैं जी। 50 रुपये हैं तेरे पे? हाँ, हाँ। सर, पैसे रखणे जरूरी हैं, ये ठंडा ठुंडा पीणा पड़ जाए किते, पैसे रख्या करो सर। तो फिर जी ठंडे ठंडे ताळे करनी पड़ेगी। और फिर 50 का है, 40 रुपये तो अपने दोनों का भाड़ा ही लग जाएगा, रुपये बचेंगे 10 अपने धोरै। 10 रुपये बचेंगे? फिर तो सर एक काम करां, हाँ, उरै तै किसे साधन नै रुकवा ल्यां, हाँ, बाइक बुइक पर बैठ के चाल पड़ां, हाँ, ना दूसरे गाम में साधन रुकवांदे भुंडे लागांगे। वो तो सर मैं आपनै के बताऊं, फिर मेरे तै ज्यादा तो आपनै ज्ञान है। अशोक, वो बात सही है, पर ये देख, मेरी नई नई शादी हुई है, तेरी नई नई बोड़िया घर पे आई है, उसको एक कोट धुलने के लिए दूंगा मैं, अच्छा थोड़ी ना लागेगा। तो तू साधन रुकवा दे, कोई ना कोई रोक लेगा, रोक ले तो बता देना, हम दो हैं। ठीक है सर, मैं करूँ कोशिश। ये झोला मेरे को दे दे। प्राण सी खड़ा होकर को। इस गेली के खसिए पाड़ै सै? खसिए क्यों पाड़े है? पाणी घाल्या सै, बळदी फेंकै था जमा। तो कोई बड्डी बाल्टी तै भरै रिस ना, देख डोलू ले लिया, भरै सै न्यू यो। आड़ै बाल्टी बड़ी न छोड़ो सो। के तो पड़ोसी बैरी हो रहे, के तेरे बरगा बैरी हो रहे। तू छोड़ दे, बैरी घर में घणे हो रहे सैं। मेरी बात सुणे। के छोरन सुण? कह दे, यो काम धंधा छोड़ देगा और कोई ढंग का काम कर लेगा, मेरे पसंद कोनी हो। अच्छा, मैं कह दूंगी जिब छोरा मान लेगा। थम कह दो, थम उसके बाप कोनी। अरे मैं तो कई बार समझा लिया इसनै, मन्नै तो हाँ ना का जवाब कोन दे, न्यू कह के रह जा सै, बाबू देखांगे। फिर लगवा देना है, क्यां में लगवाओगा? कित काम धंधे रह रहे सैं? अर देख, के सुथरा लाग्या सै, बहू कै आगै जिद कोट पहर के चाल्या सै। देख, के सफाई दे सै। अरे तन्नै यो कोट पहर के जांदा तो सुथरा लाग गया, उस कोट के चक्कर काटने पड़ेंगे जिधर। यो देख, के गरीब आदमियां नै फंसांदा गिरा। अरे यो अशोक का बाबू ढोल बजा बजा के तो टेम पास करै, अर उसनै उलझा दिया। देख, 17,000 रुपये कड़ै तै ल्याया होगा रै, सोच तू। मैं क्या सोचूं, बता। अरे सोचण की बात सै, गरीब आदमी नै फंसाया ना, कोई समझदार अमीर आदमी नै फंसा के दिखाओ, जितो न्यू जाणो छोरे में दो दाणे सैं, गरीब कै तो कोई मार मार दे। तो मन्नै के शिक्षा देण लाग रहा था, आड़ै बैठे बैठे एक एक दो दो, इतनी बात तो छोरे नै समझाओगा ना, तो उसकै भी समझ में आ जाएगी। कोनी दिमाग में बड़ै। अर मेरी बात सुण, समझाऊं क्यों कोनी, तड़कै कोई बड्डी कहाणी हो जाएगी, आके लोग घर ही उलाहणे देंगे ना, या बेइज्जती मेरे तै सहन कोनी हो। हाँ, घर क्यां की सोच खराब सै, बाहरले तो आपे करेंगे फिर। तन्नै एक बात बताऊं के, गरीब आदमी की बददुआ गोली तै भी भुंडी लाग्या करै सै। अर इस छोरे नै समझाए दे तू, मैं तो कई बार कह ली सै। जा तै मार दे गोली, तेरे पै तो कमा के खाया कोनी गया, इतने दिन हो गए, इनकै लिपाई कोनी होंदी कोठड़ियां कै। पर लिपाई नै के चाटा, अर तू मेरी बात सुण, बालकां नै दाऊं पढ़ाई लिखाई दे सुथरे मां, कोई नौकरी कर लेंगे। अर मैं चाहे मेरा कच्चम बैठे रहा हो, फिर किसे गरीब नै कोन सा द्या कदे। बस रहण दे। स्याणी बणै सै, इसनै तो महल चिण के दे द्यो, अर ये बालक हांडी जां उरै सरकारी स्कूलां में। क्यों परड़ परड़ करै सै? यो भी काम ठीक है, बेरन बंद ना दियो। मुकेश सर जी, जित ताईं मेरी निगाह जा ना, उठै ताईं तो रोड जमा खाली पड़्या है। किमे कोन दिखदा, मन्नै न्यू लाग्या तो बस ए आवैगी। फिर एक काम करूँ सर, घर जाके आपका वैलेट ठा ल्याऊँ। मैं तेरी बोड़िया नै बाय बाय कह के आया हूँ। ओहो हो। ये ऐसा अच्छा नहीं लगता। बाय बाय नै भी नाश कर दिया। मेरे को ही खड़ा होना पड़ेगा सर। इस साइड तो घणे साधन जां, इस साइड तो आंता कोई नहीं। नहीं, वो लड़का आ रहा है, उसको दिखाते हैं हाथ। हाँ। ऐसा कर अशोक। हाँ। ये बाइक वाले को हाथ दे। ठीक है सर, कदे ना रोकै, फिर कदे बेइज्जती हो जावै। नहीं रोक लेगा, मेरे को बोल लेना फिर। भाई साहब, हमनै ना बलियाली तक चलणा है बस। कितने जाओ हो सर? हाँ। भाई साहब। चल रहा है क्या भाई बलियाली तक? डर लग जाऊंगा तो। कोई बात नहीं, वहाँ से तो पास ही पड़ता है। बैठ अशोक। हैं? और क्या? नजदीक है ना? थोड़े डंग पैदल धर लेंगे। हाँ, हाँ। आ जाओ सर। ये झोला पकड़ ले। पिड़वाओ क्या, मैं उस तरफ ले लो। चलो भाई साहब, चलो। चलो सर, चलो। ऐसा उस बंदे के पास फोन कर दो, उसको बुला लो। रेखा, ये क्या कर रहे हो आप? बर्तन साफ करूं, दिखते ना? मम्मी, भाभी जी। क्या हो गया? क्या करवा रहे हो आप इससे? ये देखियो एक बार, इसका चेहरा देखियो, कैसे टमाटर के जैसे लाल हो रहा है, बताओ। तो फिर कासण मांजे, काम तो करना ही पड़ेगा मुकेश। छोड़ दो इनको, छोड़ दो। मम्मी, एक बात बताओ, भाभी आ रही है, इससे बड़ी है, इनसे पहले इनको सोचना चाहिए, हाँ, तो काम करना चाहिए घर का। इसी देख, मैं नू कहूँ, मैं बड्डी हूँ, जब मैं तो नू कहूँ, छोटी बहू ने भी काम करना चाहिए। नहीं, ऐसे नहीं होता। जो बड़ा है घर का, पहले उसको जिम्मेदारियों को समझना चाहिए। आप ऐसा करो, जाओ अंदर और आगे से मत करियो इनका कोई भी काम। ठीक है। एक बात बताओ मम्मी, मेरी शादी हुई, इसके साथ ये काम करेगी मेरा, आपकी शादी हुई पापा के साथ, पापा का काम करोगे आप? जाली की भीतर। हाँ तो भाभी, तू काम कर अपना लोग का, उसने घाम में ना फूका है। अच्छा, तेरी लुगाई तो घाम में फूक जाएगी, मैं किसे की लुगाई ए कोन्या? हाँ तो फर्क सै ना, तू बहू है किसी और की और वा बहू है मेरी। मामा, घाम में फूकने की कोई जरूरत नहीं है उसने। तम शकल देखो और उसका, जमा टमाटर की तरह हो रहा था। मैं अर मेरा लोग खावांगे डोबरे में खाणा। तू कोन खांदा, तेरी बन्नो कोन अरे तो आप आपके मांज लियो, जरूरी है तमने वा बीच में लेनी? आप आपके मांज लियो, बड़ी मेर आवै तन्ने तो। तो यो टोकरा भर के धर दिया, इतना हम खावां के? हाँ, तो मैं भी तो काम में लग रही हूँ, भीतर गैस धोरै, उड़ै गर्मी कोनी के, मैं भी तो रोटी टुक्का करण लग रही हूँ। घर में रहेगी ना। रुको तम एक बार। रेखा, बाहर आना एक बार। ओहो। मामा, मेरी बात सुनो, मम्मी है आपके सामने, भाभी है आपके सामने, ये अपना काम करेंगे, आप अपना काम करना। अगर कोई इनमें से बोले काम करने के लिए तो आप मेरे को बता देना, ठीक है? ठीक है। हाँ, चलो अंदर। तो ये काम कोनी करा के? नाट गया अगला, क्यों करेगी काम वा? सर पे बिठाण लग रहा। अपना अपना करना सीख लो, ठीक सै? एक नया मेहमान घर में आओ है ना। मेहमान कोन्या, बहू सै। ठीक सै, तीसरे दिन लगी थी मैं झूठे डोबरे पे। कितने दिन हुए उसने आई ने भाभी? मैं नू कहूँ, मैं तीसरे दिन लगी थी। तो 3 महीने पूरे कोनी हुए, तमने वहाँ काम खींच ली। बेली तार दिए की साथ डोबरे झूठे दिख गए थे भाई, इसने तो पड़े। तो माँ, मंज जाएंगे ये, सांझ का मांज लियो। हाँ, कुत्ते चाट चाट के जाएंगे, न्यू कोनी मंजेंगे। तो तू मांज देंदा तेरी बहू के नाम के। इब रोटी क्या में खावांगे? कोई बात नहीं बेबे, मैं मांजूंगी। तू मांज फिर मैं। टमाटर पर की बता, काली हो जाएगी, लाल मुंह हो गया। बेशरम है। बहुत है, मैं निकल जाएगी मेरा मुंह से। समझा ले तेरे भाई ने, मैं सारे चिट्ठे पत्रे पाड़ के ना धर दूंगी, अर वा बन्नो भाज जाएगी फेर, और फिर सारा कुणबा मन्ने दोष देवेगा, अक तन्ने के जरूरत लाग रही थी। इब के सींग उलझ गए? इब के? कासण मांजण लाग रही थी उसकी बहू, पट दे ही आकर न्यू बोला, "अरे भाभी जी, ये क्या करवा रहे हो आप? मेरी बहू तो काली हो जाएगी।" काली हो जाएगी? हाँ, न्यू बोला, "मेरे पे काम करवाने की जरूरत नहीं है, अपने अपने जूठे मांजा करो।" क्या तो भाई नू कह बैठ के डोबरे ने मांज लेगी, ऊपर तो खुला पड़ा है। देख, ना तो करता आप काम, ना करण देता अपनी बहू ने काम, सर फोड़ेगा म्हारा यो। यो छोरड़ा तो ना, दाऊं जाए तो बेरा नहीं करेगा। सुधरा कोनी, आपने तो किमे कमाणा धमाणा सै कोनी, इस बुआ ने और बिठाण ला रे सर पे। बुआ ने बता दूंगी एक बार जाके ना, तेरा लोग किमे भी काम ना करता। जा बता दे, होण दे साला का नाश। हाँ ठीक सै, कोई बात ना ले, इब्बे ले, जांदे के साथ कहूंगी, पर पाछे नहीं हटूंगी। अक मेरी भाभी ने नाश करवा दिया, अक बहू ने नाश करवा दिया। तन्ने कोई किमे कोनी कहवै है, मैं तो घणे दिन तो बाट देखण लाग रहा हूँ। अक कद यो भेत पाटै अर मेरा पैंडा छुटै। इब न्यू बता, अशोक का बाबू ढोलक बजावै है, दो टेम की रोटी कमावै है, और उसके कितने रुपये लगवा दिए इसने? 17,000 का वो था। मन्ने कल मिला था, न्यू बोल्या भाई मुकेश ने कितनी तनख्वाह मिल जाए है, अशोक ने कद मिलनी चालू होगी? मैं तो नुआई की नोर सा मार के लिकड़िया, के जवाब दूं उसने? तो जवाब होगा तो देंगे, बता, दूसरे के बालकां की और जिंदगी खराब करण लाग रहा है। बाबू कोन था केड़े? अरे एक बात और सुन। हाँ। उस पर तो, अनिल पर तो मन्ने 10,000 रुपये दुआ रखे ब्याज ने, 6 महीने हो गए। पागल है के तू? अरे तेरा ससुरा ने गाल में पकड़ लिया, मैं तो न्यू बोल्या भाई, आज तो जमा घणी जरूरत है, और तड़के परसों दे देंगे, वो तड़का परसों ही भी लगाओ उसका। क्या तन्ने तेरे भाई का कोन बेरा था, किसे बिजनेस करा है यो, कड़ ते रुपये लिया के ने देगा, तन्ने दे दिए, इब दिए जाइए 10,000 रुपये भी तू। अरे देऊंगा कुकर, बाबू आगे जिक्रा करूंगा तो बाबू एक लठ ने धरेगा, एक ने ठावेगा, न्यू कहेगा क्या में जरूरत थी तन्ने? तो कोई बात नहीं, या बात भी बताऊंगी घर क्यां ने। ठीक सै? तो इस बात सारे की बताऊंगी, जो थारी रली मिली सरकार चाल रही है ना, या सारे का भेद पड़वाऊंगी, देखिए। तेरा मारूंगा ये बोरड़ सिर में मैं, कदे घणी स्याणी बणदी हो नी। ये 10,000 वाला जिक्र नहीं आना चाहिए, इतनी तो आपे सुलटा लूंगा। तू साला सारा भेद बता दे बहू ने। कोई बात कोना, घणी चालू बने थी ना, नई नई आई जब मेरे ते के बोली, कह दिया करो ना दीदी, आप अपने हस्बैंड को भी, काम कुम कर लेंगे। सारी जिम्मेवारी मेरे पति के ऊपर डाल रखी है आप लोगों ने तो। हाँ, पति तो तेरा न्यू को कोल्हू में चाले है ना। हाँ, या बात बोली मेरे ती, मैं जब भी बोली, मैं खींच गई, मखा रे, तन्ने बेरा लगेगा ना सच, उस दिन पायां तले की लिकड़ेगी तेरी, हैं? खावे मेरे आदमी के बदौलत टिकड़े है दो टाइम। कोई बात ना, तू धरी ना, मैं उन्हें अरे घरां लेके जाणा यू, मन्ने चून कोन पीसणा के? करड़ा काम है क्या भाई? यू तो आछा मैनेजर बण्या मेरा ससुरा है। लुगाई का गुलाम कुकर लुगाई भीतर। लेमिनेशन करवा दे इसका, फिर ठीक रहोगी। ए मैडम, खड़ी हो। जीवन की एक अहम सच्चाई ते रूबरू करवाऊंगी तन्ने। बैठी हो एक बार। के कहण लाग रही, क्यों सिर में दर्द करा है? इब आँख लागी थी। हाँ, तो कोई बात कोना, आँख तो तेरी इसी खुल जाएंगी, तू न्यू कहेगी अक मैं इतने बड़े धोखे में क्यूकर राख रखी थी। तू के कहती जब शुरू शुरू में नई नई आई मेरे तै? के कह दिया मन्ने तेरे ती? देख घेर में उड़ै, जब मैं तन्ने डांगरां ती पाणी प्याण ती लेकर न गई थी, जब तन्ने बात नहीं मारी थी, अक अपने हस्बैंड ने भी कह दे कि वो भी काम कर लेगा, मेरा एकला आदमी कमा कमा के न दुखी हो रहा है। कुछ गलत कही मन्ने? सारी ये गलत कही थी। उस दिन तो मैं बोली कोना बेबे, हैं? क्यों? मेरे ती ना मुकेश ने भी न्यू कह रखी थी, भाभी मेरा घर उजड़ जाएगा। मेरी सासू ने भी हाथ पां जोड़ रखे थे कि छोरे का ढूंढ बस लेण दे, सच्चाई ना बताइए। पर इब जा लिया पाणी सर के ऊपर गए, आज मैं सच्चाई तन्ने बताऊंगी। अच्छा, इसका मतलब तू इब घर उजाड़ेगी, सारे तन्ने नाट रहे हैं, और फिर भी तू मेरे ते वा बात बताण आई, जिनसे तन्ने नाट रहे हैं। सच्चाई तो मैं बताऊंगी बेबे, काम करती होणी पड़ गया तेरा जोर। मुकेश जी ने तो मेरी मेर ले ली, और वा बात तेरा हजम ना हुई। रुक जा, आई है मुकेश जी आली, एक बार सुण ते ले सच्चाई। के सै, के सच्चाई सुण लूं? सच्चाई तो या सै, मेरे आदमी ने तो बोलेंगे बाहर तक, मुकेश जी, सर जी, मुकेश जी, सर जी, और तेरे आदमी ने, ओए, उरे नै आ। बस इसे बात का फर्क सै। रुक जा, ये मुंह के आडे टेढ़े नक्शे है ना बनावे, जिसने तू सर जी, सर जी लाग रही है ना कहने, और न्यू कहवे लोग सर जी कह के ना बोले हैं। उस सर जी की गोज में 50 रुपये भी कोनी पांदे। तो गोज में रखेगा क्यों, अकाउंट में रखो तो। क्यां का अकाउंट? उन्हें बेरा ही कोनी अकाउंट कड़े खुल्या करें। आई अकाउंट वाली चाल के। तू जा। हैं? तू जा, मैं न्यू कहूँ आदमी जोड़न की कंपनी में लाग रहा है, और जो सा यो गेला हांडे ना एक, उससे वर्गा, ठीक सै, वो भी न्यू बका सका के ने गेल कर रखा है कि मेरा रुपये रुपये ना कमाता यो, हैं? और बेबे, मेरी बात सुन, मैं तेरी बकाई माँ हूँ कोनी, मन्ने बेरा तेरी तकलीफ घणी हो रही है मेरे नाम की, मुकेश जी के नाम की, तो तू अपना काम कर ले, मैं तेरी बकाई माँ कर उसके गेल लड़ाई ना मचा। ले रे, भलाई का जमाना है कोनी, मैं आँख खोलण खातर आई हूँ, उल्टी मन्ने गलत समझण लाग रही है, हैं? ए बेबे, आँख ना खोलणी थी, नींद आ रही थी करड़ी, खड़ी हो ले अड़े तै। मेरी बदौलत और मेरे खसम की बदौलत टिकड़े खाओ तुम इस ढूंढ में। ओहो, हाँ। तम सो जो सारा गाम ने पाल रहे हो। ओ, ये तो सही मेरे। हाँ, तो ठीक सै, पाले रहो, चल। चल, इधर जाऊंगी मैं। मेरी बात का विश्वास कोनी होता ना, तो एक काम करके ना देखिए, अपने खसम पै किमे मंगा के देखिए, देखूंगी तेरी डिमांड पूरी कर देगा कि नहीं कर देगा। कोई बात कोनी, तेरा यो बहम भी दूर करूंगी। मन्ने तो आज तक किमे मांग के देख्या है ना है, जब मांग लूंगी तो सांझ तै पहले हाजिर। हाँ, हाजिर, हाजिर तो जब होगा ना, जब रुपये होंगे उसके धोरे। बिना रुपये के मैं ना आंता। ए बेबे, चल, चल। आड़े कर दी नींद खराब आके ने। सरी, मांगण ना आज मांग लूंगी, असल में फोन ना मांग लूंगी, मेरे धोरे के फोन सै। आज दे देगा फिर सांझ ने ल्या के। सो ल्यूं थोड़ी हाण और। के है ना, के बनेगी? बता के ना। क्यों? शर्म तो कोनी आई? जिसा करेंगे उसा तो भुगतेंगे। चढ़दी बेल काट्या ना करैं सैं, बेल नै चढ़ाण की कोशिश करया करैं सैं। तन्ने तो जड़ ते बचक दी। मैं न्यू कहूँ, मन्ने भतेरे दिनां लिम्मी खींची है, चुप्पी साधी है, जाणबूझ के चुप्पी तोड़वाई गई है। इसी टिकलीबाजी करेंगे ना मेरी गेला, तो जबान तो खुलेगी। तो तन्ने के मिल गया बरोबरी का घर उजाड़ के नै? चुप कोनी खाची रही जाती के तेरे पे, के कटाई थी तेरी जीभ है? आज की टाइम में छोरे न्यूए ब्याहे जा के पसीना आ जा सै। अच्छा, ब्याहंदी हाणी पसीना आ जा है, कमांदी हाणी पसीना कोनी आंदा म्हारे? हम दोनों धणी बीर न्यू डांगरां की ढाल लागे रहां, हैं? के बात है? तो यो के कुर्सी पे बैठ के आवे सै, यो भी तो अपनी तो मेहनत करे रहा सै। मेहनत रुपया की लेवा करे, रुपये ल्यावे है, ले लेके जावे है। इतना बेटा बतान लग रहा था, 10,000 रुपये तो उसने भी किसे तै ठा के ने दे रखे हैं मुकेश ताईं। ठीक सै, जिंदगी भर हम कर्जा तारे जाएंगे इनका। और सुन ले वर्मा, ये बात मैं इसतै बता बता के ना आई हूँ। म्हारे पै ना पेट भरया जा, मैं काल नै न्यारी भी होऊंगी। ठीक सै, जो यो सांग बांग न्यू चलता रहा तो। तो इस ढूंढ बड़ी थी ना, जिदे पाड़ तुआड़े लागी थी करण नै। ये पाड़ तुआड़े करने होंदे ना, इन्हां बड़ने ना दियो घर नै। मेरा न्यू दी बस जाएगा, कमा लेगा, हाँ। जिम्मेवारी पड़ेंगी। के बात, तू जिठानी सै अक सासू बन रही है इसकी, न्यू तो बता दे। ले, मेरे ती सुणा गया इसका धणी तो के बात है? कौन ओटेगा? तो ठीक सुणा गया फिर, इतनी सुथरी बहू पावै कित तै? तो छे न्यू बिठाण ती ल्याया बहू, काम करना पड़ेगा। फिर कोई दिन तो बिठानी भी पड़ेगी ना। ठीक सै, इतना छोरा कामयाब हो जाएगा। राज में ना चाले ये चीज है, ले। तो तेरी भी ना चाले सारी न्यू, ठीक सै? तो घर का नाश करण पर खड़ी हो रही सै। बेशरम। बेरा ना क्यां तै खोल राख्या इतना मुंह। माता जी, कितने पढ़ रहे हो? बीए कर रहे हैं। बीए कर रहा है, मतलब 15 साल इसने मेहनत करी पढ़ाई के ऊपर। और मैं न्यू कहूँ माता जी, एक साल की फीस जितनी रुपये तमने लगाए हैं, उतने रुपये हमने दो, मात्र 17,000 रुपये। 17,000 रुपया में हम देखो इसने कड़ै तै कड़ै पहुँचा देंगे। 15 साल तमने इसकी पढ़ाई पे खराब करवाए, ये 15 साल तम हमने दो, फिर देखियो तम, मैं न्यू कहूँ इस गांव में थारे तै ज्यादा अमीर माणस कोई नहीं होगा। मेरे सामी बैठा है भाई, नेवी में लाग्या था आंटी सरकारी, छोड़ दी। क्यों? इसने हमारी कंपनी पे भरोसा था, इसने अपना भाई पे भरोसा था, मैं कामयाब करूँगा, हमने शपथ ले राखी है, जरूर कामयाब होगा। ठीक उस तरह आप 17,000 रुपये दो और आधार कार्ड दो भाई का, और इसने हम लगावांगे। बिजनेस है, कंप्यूटर का काम सै सारा, कंप्यूटर भी सिखावांगे, सारा काम म्हारा है और बहुत बढ़िया तरीका था। दिखाइए भाई फाइल। लो सर, पहले इसने प्लान समझा दो। इब फिल्म देख्या करो भाई। इब देखो माता, यो देखो, यो है अजय देवगन। और या इसके बराबर में खड़ी देख लो, या इसकी बहू काजल मैडम। इसने चेक मिला, देखो 2 लाख रुपया का, म्हारी कंपनी में इसने काम करया। 2 लाख रुपये कमा गया काजल? कंपनी में शुरू में ही जोड़ दिए इसने तो थे। यो देखो अमिताभ बच्चन, कौन बनेगा करोड़पति शुरू कर रखा है। पीसे इतने कमा लिए माता जी इसने, इस पर धरे कोन गए। फिर इसने यो शो चालू करया, कौन बनेगा करोड़पति, और उसमें रुपये फेंकण लग गया। अच्छा, पहली थारे धोरै था? पहली म्हारे धोरै, म्हारी कंपनी में काम करया इसने। तो कुल मिला के बात यह है माता जी, आप 17,000 रुपये दे दो। ठीक सै भाई, इसका बड़ा भाई आ जाए कपिल का, फिर दे देंगे। चलो फिर तो ठीक है, फिर आप देखियो हम इसने कड़ै तै कड़ै पहुँचा दें माता। ठीक है भाई। सर, एक काम और करो, माता जी, थोड़ी चाय और पिला दो। ले भाई, चाय पी लो। ओहो रेखा जी, आप यहाँ पे बैठक में आज ऐसे कैसे? इसकी मच्छरदानी की तह करूँ थी और लाइट सै कोन्या। एक बात बताऊँ, बाहर गर्मी इतनी ज़्यादा हो गई, मेरी ज़िंदगी में तो बहुत ज़्यादा स्ट्रगल हो गया, क्या करूँ? अच्छा। और क्या? मैं एक बात करनी थी आप तै। हाँ, बताओ ना। इस जैकेट को आराम से रख देना, कल फिर काम आएगी। यूँ ना रोज धोबी के पास लेके जानी नहीं पड़ेगी। लो, बताओ क्या कह रहे थे? मैं न्यू कहूँ थी, एक तो देख लपाई करवा लो। मैं तो ये सोच रहा था, मेरा प्रमोशन हो जाएगा, प्रमोशन होते ही साथ आपां बाहर ले लेते हैं कोई मकान बना बनाया। अच्छा, तो चल ठीक है, इतने मन्ने एक फ़ोन दिवा दो। फ़ोन की देखो वैसे तो अभी ज़रूरत है नहीं, क्योंकि मेरे पास फ़ोन है। आपको किसी से बात करनी है, आप मेरा फ़ोन चला लो। आप तै बात करनी हो तो? हाँ, ये बात तो आपने बिल्कुल सही कही। अगर मेरे से बात करनी है तो आपके पास दूसरा फ़ोन होना चाहिए भाई। हाँ, हाँ, ज्यां तै तो कहूँ हूँ, फ़ोन दिवा दो। हाँ, तो मिल जाएगा फ़ोन आपको, क्या बड़ी बात है इसमें, बताओ। अच्छा, मैं तो खम्मा खड़ रही थी, तेरी भाभी बेरा के बोली? बोली, "कुछ ना दिवा सकता तन्ने यो, यो तो माणस जोड़ण आला काम करे सै।" मैंने कही थी उस तै, मखा ना, इसी तो कोई बात कोनी, जो चीज मैं मांगूंगी, वा आवेगी, है ना? बिल्कुल आएगी, आप जो बोलोगे वो होगा। देख ले, वा तो जले थी, चिड़े थी मेरे तै। अरे। आपने मेरी मेर ले ली ना, ज्यां तै। हाँ, इनका तो पता ही है मेरे को। अब पढ़े लिखे अनपढ़ हैं ये। एक बात बताओ, जो मैं काम कर रहा हूँ ना, अब आपको समझाता हूँ मैथमेटिक्स। देखो, मैं किसी को अपने नीचे काम लगा रहा हूँ, तीन बंदे मान लो मैंने जोड़ दिए, वो तीन अगले तीन को जोड़ेंगे, वो तीन और तीन को जोड़ेंगे, ऐसे चैन बनती चली जाएगी और सारा पैसा हमारे पास आएगा। ऐसे करते करते हम पूरी दुनिया में फैल जाएंगे एक दिन। और फिर चेन सिस्टम तो है ना, हर फील्ड में हुआ है, बिना वाणे जुड़े तो काम होता है कोनी। बिना इंसान के कहाँ काम है, ये बताओ। हाँ, ज्यूकर बैंक में चले जा, बैंक में और माणस नहीं आवे तो एकले बैठे बैठे वे बैंक आले के करें? बिल्कुल, वही काम हमारा है। अब एक बात बताओ, मकान बनाने वाला एक मिस्त्री है, हाँ। उसके साथ मजदूर नहीं जुड़ेंगे, हाँ। तो कैसे काम चलेगा, बताओ? हाँ, सही बात है। और के, उसने तो खामखा मेरा दिमाग हैंग करण तै मतलब है। इब तो मैं संतुष्ट होगी, कति राजी होगी। चल ठीक सै, तन्ने तो मौज कर दी या बात कह के। मैं ये बोलता हूँ, अगर कोई भी प्रॉब्लम हो, कोई भी घरवाला मेरा आपको कुछ बोले, सीधा मेरे पास आओ, उस बात का सॉल्यूशन होगा। और के, देखिए किसा पढ़ा लिखा आदमी सै मेरा, इसी सुथरी तो भाषा बोलै है, घर में कोई भी कोनी बोलता, मैं भी कोनी बोलदी। नहीं, कोई बात नहीं, सबका वो तो लहजा है अपना अपना बोलने का। अब एक काम करो, आप मेरे लिए कॉफ़ी बना के लेके आओ, इस कोट को वहाँ पे रख देना, इसकी जेब में 2 रुपये वाले पाउच मिलेंगे, वो पाड़ के और बना देना। हाँ, अच्छा, इब लेके आई कति। बिल्कुल, दूध की थैली भी रखी होगी वहीं पे बाहर। ठीक सै। लेके आया था मैं। भाभी ने करड़ा काम कर दिया भाई, ये घर पड़ाण वाले काम कर रही है। ले, आड़ै भी ताला ठोक राख्या है, बता के टूम धर राखी सै। घर ही सै, उड़ै बहू सै, कड़ै बैठां बता, इब बकाण्या तळै बैठां के? इब या चाबी ल्याओ घर तै, हांडी जाओ सारे दोफार नीनै नीनै। बाबू, एक काम करते हैं। के कर दूं? थोड़े रुपये चाहिए मन्ने एक बार। बाबू के कुर्ते पाड़ लिए, कड़ै तै रुपये आवैं थे भाई? 20 एक हजार रुपये दे दे बाबू। 20,000? के करेगा? तेरी बुढ़िया ने फोन की कही है, उन्नै फोन चाहिए मन्नै, फोन बात बूत करण खातर बाहर भीतर जाओ जद। बेटा, बाहर भीतर जा, कोई आना धेली कमा के ल्यावै सै? क्यों तो गर्मी में तू मरै, ऊँ तापड़ियां पड़्या रहै, घर ही रह कर अपने, कोई बहू ने फोन की जरूरत पड़े। मैं गर्मी में हांडूं बाबू थारे खातर। जिस टाइम पर मैंने या कंपनी ज्वाइन करी ना, मेरे तै एक बात पूछी थी, नाले इस कंपनी में तू क्यों ज्वाइन हो है? मेरा के जवाब था? अपने माँ बाबू के सपने पूरे करण खातर। अर या बात उन्हें मेरी बहुत पसंद आई थी। तो बाबू, या कंपनी मैंने थारे खातर ज्वाइन कर राखी है, उन खातर ना कर राखी। वो उड़ै बाबू 70 माणस स्टेज पर खड़े होके रुक्के मार मार के नू कह थे, जब तम इस कंपनी में लागोगे ना, तो ये थारे माँ बाबू के सपने पूरे होंगे। और उन सपने खातर बाबू मैं घाम में मरदा हांडूं। साले सारे बेहूदे थे। अब भाई क्यों बोझ मरा, छोड़ दे इसने। देश में या कंपनी बनी इसके, और तो न्यू ही हांडै सै। थारी बांध राखी सै बूते, अर चक्कर कटाओ सो, गामी गामी हांडो सो, ठेबे खांदे किमे आणी ना जाणी ना। तो बाबू कदे होगा तो हो जाएगा, बस कामयाबी मिलेगी बाबू, इसी बात है, नेगेटिव ना करे मन्नै। ओए, उसके रुपये दे दे भाई, मेरे क्यों लतड़े पड़वा रखे तन्नै? तो मेरे को जम रुपये हैं, रुपये मांगने तो बाबू धोरै आ रहा हूँ। कुण सेधै सै इब? बाबू, 8-9 महीने हो गए, 10,000 रुपये लिए थे बाबूजी ने 2 दिन खातर है। अगला गेल पड़ रहा है मेरे। ओ भाई, हाथ जोड़ूं, मैंने तेरा कोई गुनाह कर दिया के? बाबू, वो चांद कोनी के, वो मेरे तै नू बोल्या, भाई मुकेश, नू माणस ना जुड़ै, ये तो ठैया देखणा पड़ेगा। तो उस खातर हमने बाबू एक दुकान ली थी किराया पे, उड़ै मेज धर के बैठे थे, मखा एक आधा तो आवेगा देख के भाई, ऑफिस में काम सै। मेरा भाई, ये चांद और सूरज छोड़ दे, जाण दे, और हमने इज्जत तै जी लेण दे। तेरी कमाई तो दूर गई, लोग मांगणिये और चक्कर काटण लागे म्हारे तो। तो बाबू फिर नू के देखै, एक बार रुपये दे देना है तो। क्यां के रुपये दे दूं? भांडे और न्यारे टेकेंगे, चिंता ना करे। गेल पड़ रही भाई, सवेरे की चूड़ी चढ़ा रखी मेरे तो, न्यारे होवांगे न्यारे। बोले। ए भाभी ने तो सारे आड़े काम आवैं बाबू, उसने थारी बोड़िया ने भी जाके एंड बैंड भड़काण लाग रही है वा। के कही एंड बैंड? थारे में कमी है, को कोनी ल्याया भाई, लगता कितने दिन हो गए? तो यार कोई माणस जुड़ेगा जदे तो, वो अशोक जोड़ा था, 1900 रुपये मिले मन्नै। अरे ओ भाई साहब है, ये जोड़े तेरा हाथ है, तेरे वो रुपये भी और तेरा वो अशोक भी। अरे क्या तेरी कंपनी, तन्नै मुबारक हो भाई, मेरा पैंडा छुटवा दे। मैं इनको बर्दी भाई ठीक सै ना पीसे हैं तो कोई बात कोना, मैं फोन खातर किसी और पे मांग ल्यूंगा। अच्छा, यो खेड्डा और। एक बात सुन प्रदीप, देख नया नया ब्याह होया है मेरा, इतना ब्योंत नहीं है, तन्नै भी अच्छी ढाल बेरा है, न्यारा होण वाला सिस्टम ना करे, बे तन्नै संभालना पड़ेगा दोनों का सिस्टम। अरे, के चाहो तुम? हम मर जावांगे आदमी होते, हैं? अरे तू तो गुलछर्रे उड़ाण लाग रहा, अपनी जिंदगी जीण लाग रहा है। क्या गुलछर्रे उड़ा दिए बाबू, एक कोट ले आया हूँ मांगे रुपया का। मांगे रुपया क्यां तै ल्याया? 17,000 की माता हूँ धोक राखी रही है, लोग मांगे ये न्यारे बिना बेरा के बेरा क्या खड़े और खुद ही पाओगा तू। जे तगार पै जावै नै, डेली के 700 रुपये लेके आवा रे। तो भाई या कंपनी बढ़िया कोनी के, नू कहेगी तू। क्यां की कंपनी है यार? घुसड़ में गई सी कंपनी। खामखा में नेगेटिव करो, मेरे तै इस कंपनी का साइड तै माइंड हटवाने की कोशिश कर रहे हो तुम। अरे पहले तो न्यू बता दे, यो सुसरा नेगेटिव के हो सै? बाबू, नेगेटिव यो हुआ कि घर के भांडे मांज लो। मेरे बर्तन भांडे नहीं, हाँ भाई, न्यारे धर यो नेगेटिव तो फिर होणा ए सै, ये तो बढ़िया हाँ, है। ठीक सै ना, ये खुद कमाइए, बेरा पाटा खुद को होटल में कितना के खर्चा आया करे है। तो यार, मेरे ते काम कर लेने दे, पर काम पर फोकस रखने दे बाबू, ये ना समझा, ओ अरे भाई। तो काम और घणे सैं, या कंपनी है बट्टा री, के तेरा उजाड़ के छोड़ेगा दाऊ। बेरा कोनी और कुण कुण मांगदा पाओगा। इब तो ताळे ही ल्याऊं एक बार तो। न्यू देखण तै काम कोनी चालै बेटा, लेके इसनै न्यारा हो जा। या बड़ने भी बोलण लागी, ना कदे ना बोली थी। अगर अलग होना है तो हो जाओ मम्मी, मेरे को कोई दिक्कत वाली बात नहीं है। अरे ओ अंग्रेज है, इस हिंदी तो छाटण की कर दे बंद। बाबू, के बात सुण ला रहा है इसकी तो? अरे मैं देखूं सूं, के? एक तो दिन रात हाड काले करवाओ सै, एक पैर की वो कोट, ये चार वर्ड बेरा ना कड़ै सीख के आया। तो सीखा रहने दे, फिर बरती जागा, बोली जागा, हमने के मतलब भाई? और न्यारा होगा चाहे किमे बोलियो, चाहे इंग्लिश बोलियो, चाहे उर्दू बोलियो, चाहे फारसी बोलियो, हमने के लेना एक बात बताओ पिताजी, आपको मेरी साइड रहना है, भाई की साइड रहना है, ये बता दो मेरे को बस। हाँ भाई, तेरे लिए तो मेरा समझ में कोनी आओ, न्यू कौन मेरा के कहेगा, मैं तो उड़ै ही टाइम पास कर लूंगा मेरा। सुन ली। मम्मी, आपको किसके साथ रहना वो और बता दो बस। हो गए न्यारे को, मेरे को पता है, अलग हो चुके हैं हम। अभी जैसे भाई साहब जवाब दे रहे हैं ना, इनके हिसाब से तो हम न्यारे हो चुके हैं। बाबू, एक बात और सुन ले मेरी, आज तक का जितना हिसाब इस घर में है और जितना कर्ज बाहर क्या का है, वो कर्ज आधा आधा बांट दे, और इसने मेरे पे 50,000 रुपया एक्स्ट्रा ले रखे हैं, वो न्यारे लागेंगे। बड़े भाई की छोटी सोच देख लो पिताजी। अब इसमें छोटी सोच की के बात सै? देवड़े तो लेवेगा। अरे, ये तो उस टाइम की बात उठा रहा है जिस टाइम पे पैदा भी नहीं हुआ था मैं। अच्छा, बिना पैदा होए रुपये ले लिए तने, हैं? भाई, ये तो घणा स्याणा बन गया। ना, एक बात बता, लिहाज क्या चालेगी? हिसाब तो लेगा अगला। तो पिताजी, आप ये बताओ, जो पैसे हैं तेरे से लिए थे, वो मैं दूंगा। कदे? कब देगा? वो मैं दूंगा, जैसे ही मेरा काम शुरू होता है, मैं दूंगा। तेरा कोनी हो सारी उम्र भी। हाँ, तो लोगां पै ठा के दे रखे हैं ना तो। तम जिस हिसाब से चल रहे हो ना लोग लुगाई, थारे पर थारे देख प्रदीप, बात तेरी मेरी हो रही है, तू मेरे से बात कर, उसको बीच में मत लेके आ यहाँ पे। वो बुआ बना रही, कितना काम का हाथ कोन लगाओ भाई। नहीं लगाएगी भाई, वो नहीं लगाएगी, हम अलग हो रहे हैं, कोई बात नहीं। अरे भाई ठीक सै रे, तू अलग हो जा, जड़ै तेरा बाप होगा उड़ै मैं न्यारी सूं भाई, हम ही न्यारे न्यारे कोनी पाटां। कोई बात कोनी, तू टेम बता दे, महीना दो महीने रुक जाएगा, बाकी न्यू कोनी। बस, बस, बस कोई बात नहीं, इतना ही टाइम चाहिए मेरे को, 2-3 महीने के बाद तो मैं खुद ही आनी रहूंगा। मेरा खुद का फ्लैट होगा भिवानी के अंदर। हाँ, तो फ्लैट कोनी चाहे तो क्या खंभा पर रहने लागी जी? बाबू, ये 2 महीना में रुपये मैं तेरे पे ले लूंगा, इसके चक्की में लेगी। अब भाई, बाबू के पार्टी तो चीर दे, यो नाट गया तो मैं क्या करूंगा? तो फिर वो अरे, मेरे पे विश्वास नहीं है किसी को। विश्वास हो रहा तेरा, इसका बांडा का नहीं सौदा मेरे का नहीं गिर, आपका ठा ले जाएगा, रुपये दे देगा। मेरी बात सुन मेरे बड़े भाई, अगर तेरे को सही लगे तो हाँ बोल, तेरे को जौन सा कमरा लेना है तू ले, हिस्सा करना हिस्सा कर, मैं तेरे साथ हूँ बिल्कुल। अगर तुझे पैसे चाहिए तो भाई से ले तू, तेरा भाई तेरे साथ खड़ा है। अरे तेरा भला हो जाए, उरे ना ये वहाँ ले दे भाई। यूं हाथ करने से क्या मिलेगा भाई? मैं मारूंगा जाथू, नाश मारण की बात ना करे प्रदीप, न्यू जात नहीं लिया करे किसे। हम ना सीधा हूँ बेरा बाबू। तो बिहारिया जुकड़त बोल रही सीख बाबू, बोलनी पड़े है, इज्जत बने है हिंदी बोलने ते। ओ साला गिरगिट सही तो रहे। गिरगिट की बात को ना प्रदीप, देख, मैं इनको न्यारा होना है ना, मैं 2-4 दिन काट ले यार। क्या था? एक ही पीसा का हो जाने दे। अगर थोड़ा बैलेंस चाहिए ना भाई साहब, तो कभी भी आ जाना मेरे ऑफिस पे और ले लेना। ले। यूं यहाँ एकदम से ऐसे मांगने से कोई किसी को नहीं देता, ठीक है? बाबू, ये दिमाग खराब करने वाले काम कर रहा है। दिमाग खराब करने की कोई बात नहीं है, हमने ये कमरा ले लिया, तुम्हें ऑप्शन दिया था, आजा, देखा, तू अपने कमरे में भाई साहब इसमें रख लियो सामान। तो भीतर मर ले। हाँ, मर लेंगे हम तो, कोई बात नहीं। मेरा नहीं, यो कड़े के सांग सर, के बोल रहा सै यो? बात करे सै, गाली बक्का सै, समझ में ना रही। अरे निरा लुगाई का गुलाम दिखा, लुगाई देख ली, रंग बदला है। देख ले। निरा भीतर का काला। बाबू, अपना कहानी समझ में नहीं आ रही है। पिताजी देखो, किसी के सामने कोई रंग नहीं बदल रहा, मेरे सामने खड़ी है, ठीक है? ऐसे गुमराह मत करो इसको बेचारी को। अब इसकी वाइफ भी, इसकी वो भाभी भी लग रही थी मेरी, वो इसके भड़काने के लिए। सुन ली तेरी बचोड़ है। आ जाओ। जतरी न लेके। चले जा तू। बहुत होगी। तो चले गए आप लोगों से तो बहुत दूर हम। ठीक सै, ठीक सै। न्यारा हो जा, गुमराह करो, ले इसने हम गुमराह करांगे। बेहुदा किते का। ठीक सै, किमे कर लियो चाहे। भाई, मैं तो सलाह दूं कोनी, तड़के सलाह दूंगा, पर यो किमे धंधा नहीं करेगा, फिर बाबू के ऊपर। दीवार भी काट लियो भाई, अड़े कोनी पार पड़े, यो तो न्यू इंग्लिश छट्टा काढ़े है। घेर कान जाके आऊं मैं तो, आप एक बार। जाया, यो पिलंग अपने का निकलना के? कर दिया और के। गिरेड़ा नंगड़ आदमी तू, किसे क्रम का ना है। जब मैं रसोई में जाऊं तो कासणा का हाथ नहीं ला सकती, हैं, आंगण में नहीं बैठ सकती, बलंगणी पर लत्ते नहीं सुखा सकती। के करण का है तू? क्यां ए जोगा कोन्या, मैं ना रहूं तेरी गेल्यां। थोड़े बहुत दिन और रुक जा रेखा, मैं न्यू कहूँ मेरा काम चालण का में है यार। तेरा ना चले पूरी जिंदगी भी, मन्ने चला रहा था तू तो, इतने दिन हो गए। या तो काली जबान तै तू न्यू कह ना काम कोनी चल रहा है, इस्से की वजह तै कोनी चल रहा है मेरा। हाँ तो कोनी चले, इतने दिन हो गए मन्ने इस घर में ब्याही आई ने, आज ती 1 रुपये का प्रॉफिट नहीं देख्या मन्ने। और रही बात, तेरी तो भाषा भी बदल गई। तो भाषा यार, टोटा बदलवावै है। हाँ, टोटा बदलवावै है ना, हाँ रे, हाँ, टोटा, तू मान गया नी इस बात ने, मेरा पीछा करने की कोशिश भी मत ना करिए। यार, एक बात बताऊं तन्ने, देख। मैं न्यू कहूँ दूर हो ले मेरे तै मुकेश, भतेरी हो ली है। तेरी खातर मैं पूरा परिवार तै लड़्या। तू अपने परिवार में ही रह, मन्ने जरूरत ही कोनी तेरी। रेखा, परिवार तो छोड़ दिया है यार मैंने तेरी खातर। तो मैं तन्ने छोड़ूं, तेरे परिवार में रह तू सुथरा ढाल सुख शांति तै। नमस्ते, क्या हो गया? मैं न्यू कहूँ, मेरे घर में दो बंदे बैठे हैं और मैं न्यू कहूँ, म्हारी भी ज्वाइनिंग करवा दे। आ जाओ ना सर एक बार। देख ले रेखा, इब तो काम भी आ गया मेरे धोरै। मैं तेरे ती न्यू कहूँ, तू बर्बाद होगा, क्यूकर तेरे इस पर रुपये कढ़वाए जाने तो कढ़वा ले। बर्बाद क्यां तै होवांगे? सर, आप चलो, मैं आप बाद में मिलता हूँ। चलो, एक बार परिवार का थोड़ा मैटर हो रहा है, जाओ आप। जल्दी आइयो जी, ठीक है, मैं तेरा चाय पानी करूँ की, हाँ? अब भाई न्यारे कर दिए, फिर भी म्हारी छाती पे। अरे, बात तो सुन यार, न्यू छोड़ के क्या जाण लाग रही है? मैं न्यू कहूँ तू हट ले, मत ना मेरा पाछा करे, पैंडा छोड़ दे। के सही हो? क्या तो गई भाई? जाणी थी, नाकामयाब आदमी धोरै लुगाई कितने दिन टिकेगी? बेरा लग गया होगा सच्चाई का। तो भाभी, तमने भी सहारा लगाणा चाहिए था ना, रसोई में बर्तन भांडे ले थी, ले लेण देंदे। क्यों? न्यारे घर, न्यारे बारणे, क्यां तै हाथ लाण द्यूं कासणा के? माँ, कम तै कम तन्ने तो सोचना चाहिए था, तेरे तो हम दोनों बालक थे ना। बेटा, सोच के फैसला लिया था, और तेरे की ढाल नहीं होया करे। एक दूसरे बालक का साथ लेके ढंग तै काम सीखना चाहिए, तो उस दूसरे के सिर पर बैठ के चलाण लाग रहा है, न्यू थोड़ी बंदूक चाल्या करे सै। और जे सारा ए सौदा सीर में चाली जा रहे, तो फिर तन्ने के बेरा पटेगा न्यारपण का? आ जा भाई प्रदीप। यो के तमाशा कर दिया? गई, बेरा लग गया इसका। छोड़ गई। भाई, झूठ के पाँ तो होंदे कोनी। है, तन्ने चला रखी थी या। प्रदीप भाई, समझ में आ रही है मेरे। मैं तो एक काम कर, तेरे गेल राख्या कर और तेरे गेल मिल के काम करूंगा भाई। इसमें मैंने देख लिया, बहुत घणे दिन खराब कर दिए, कोई ना सेटिंग बैठती। बेटा, पहले भाई के सेती मिल के काम करे ना, इब ना तो बहुत बड़ा आदमी बनना था। यो घर कोनी उजड़्या रे, बस्या रह जा रे। न्यू गई ना बैग ठा के, ना जाणी थी। तो 100 रुपये कमाण के लालच में ना 10 जोगा भी ना रहा तू। जब 10 भी कमावे ना, जब भी छोड़ के ना जावे बात ने। आज घर साहब है, एकला 10 किल्ले खेती करया था, जब तू मेरे गेल होंदा तो 25 की करा रे। घर का राखा ट्रैक्टर चौधर तो रवा रे। सोच लिया प्रदीप भाई, जिस टाइम मेरे गोज में अपने खुद ये 10,000 हो जाएंगे ना, जद लेके आऊंगा मैं उसने और बताऊं भी के काम करण लग गया मैं। हाँ, या होई मर्दां आली बात। और उस अशोक ने भी समझा दिए, गरीब घर का बालक सै, नाश हो जाएगा। अरे, थारे समझ में आ गया तो उन्हें भी समझा दो। तो राम राम भाई आप सब ने। या एक छोटी सी वीडियो बनाई थी, एक छोटा सा मैसेज देने खातर कि भाई देखो, किसी भी चीज़ का कोई भी शॉर्टकट नहीं है। जो माणस थारे ती बड़े बड़े सपने दिखावे कि भाई थारे माँ बाप के सपने नू चुटकी में पूरे हो जाएंगे, उड़े सोच लियो भाई घपला होगा। और जो भी थारे तै नू कहवे कि भाई बस तुम रातों रात अमीर बन जाओगे, रातों रात कदे भी कोई अमीर नहीं बना। हर एक की ज़िंदगी में स्ट्रगल है भाई, मेहनत करनी पड़े है हर एक इंसान ने। तो किसे ने भी नू देख के ना इस तरह रुपये बर्बाद करियो कि भाई 2 मिनट का काम है, 2 मिनट में कदे भी आदमी सक्सेस नहीं हो सकता। तो वीडियो किसी लागी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम। जय श्री श्याम।